सुणो के हो? सुणाई तो कोनी किंगी, सुण्या तो फोड़ो ही क्यांगो हो। बण बाबे बापड़े कह्यो के बी किसनी आली टींगरी ने ना ल्याई, बिंगी नानी बोले बहुत है, ना बिंगी को सुणी, ना तेरी सुणनी पड़सी। अब खोपरी 50 की कैसी कह देवा। कहणो कुआणो की कोनी हो, बिन करणी कुचरणी, जकी करके गई। का तो भैरू ने ध्याया क्यों? अर जे भैरू प्रगट हुया तो डरप्या क्यों? हैं? मैं छोड़ूं कोनी, पूछ के रहस्यूं, तम जा, कुण केड़ो हूँ, तेरे ऊपर ले लागूं मैं, ठहर जा तू। उन्हें लग गए अब जाके। ए नासली, हैं? मैं मेरो चोखो भलो बठे एकलो शांति हूँ काम लाग रह्यो। ज्यां जोहड़े को पाणी वे ज्यूं। क्या बिम दगड़ मार के खादल खोला करके आई है? क्या कही? कह देवां बे। ए मरीलिया, मेरो राम निसर गयो, जिको तन बतला लियो। ए राम के निसर गयो? तेरो आंगली लगाणे काम और तेरो काम निसर गयो, बा लगाई आई रुआ। ए, थाने तो बतला लिया नी, इयां लागे कोई भोले बटाऊ रिमोट छेड़ता छेड़ता टीवी चाल गई, अर बी में जोर जोर हूँ गाना बाजे, अर बंद करणो आवे कोनी। हाँ तो थे बतला लियो ना, मेरली सुणा अर तेरली कां दिखाणी। ए तो के सुणूं, इतना लंबा लंबा डायलॉग बोलो, बीच में एक्सप्रेशन लियो कोनी। हैं, जा पब्लिक ने इयां लागे कोनी है कि सामने का रिएक्शन के हुला। हैं, जा मैं मेरी उन आगी रुआ। ए बे तो मैं उन आगे ले लेस्यूं, पण तू इयां बता, तू के सुणावे ही? तो के सुणावे ही फेर? मेरी खोपड़ी तो इयां सुझा दो थे। हाँ तो तू के सुणोगे, सुणोगे, संबोधित श्रृंगार करके बतलावे ही। सीधी बात आण दे आते, गा पोठो आण दे जूं। हाँ, आपके माथे में की घणी जल्दी बतासी। ए, अब तेरले माथे की बारी है, बता देवा के कही। ए, मैं इयां कही के मेरले भतीजे की कठे सगाई कराओ, थारे मामे के छोरे के छोरी है नी। देखी, तेरे जणा को निकलेड़ो राम ओजू बढ़िया ही कोनी गे। करा दे बिंगी सगाई। ए, तेरले भतीजे की सगाई को होवे नी, ऊंट ने जांगियो प्राइज है, पर तेरले भाई ने सगाई की बिंटी को प्राइज है नी। करा दिया सगाई। थाने ही तो कणी आपकी फूल सी छोरी सौंपी दी कणी थाने ही। ए, पाछी ले जाओ भलाई। मैं तो घणा ही दिन खिला ली, मेरू को राखी जानी और। ओह, मुई कह नी तेरो माछर खाण वाली मशीन वे जूं ले जावे पाछी। ए, पाछी ले जा, तने ठा ई पड़ जाए। अरे पड़ जाए के पटकस्यूं, मैं तो जास्यूं, कोरू नी मर जाना तेरे कने। अरे तेरो माथो मिस्त्री मांगे है के? ई बुढ़ापे में कुण जासी? क्यों? मेरा भाई र भतीजा जीवता है अजू, अरे मेरो घणो ही लाड है, ठा है नी। तेरे बरगा घणा ही डैण फिरे, चार नहीं तो दो तो अग्नि का फेरा दे ही देसी। हाँ। ओह, देखी तू, अग्नि का फेरा कोनी, अब अग्नि का माई जाण की उम्र है तेरी। जान जिमाणी कोनी, जान जागे जिमाण की उम्र हो रही है तेरी। बालू मुंह बल जाणो। टापरो पड़ण आलो हो रियो है, अर ऊपर मारिया और चिणा हुआ। ए, की वो भलाई, मैं तेरा कन को रहूं नी। हाँ तो कन क्या में रहणो है? मैं माई जाऊं ना, तू बाहर आ जाई, मैं बाहर हूं ना, तू माई उठ जाई, आपां आडा रहबो करस्यां। ए, मन को आडो रहणो, उनको ऊबो रहणो, अब मैं ही घर में रहूं कोनी बस। हाँ, इत्ता साल ही घर में काट दिया, अब के बळ गयो तेरे? हाँ तो मेरा भतीजा की सगाई कराओ पहले, हाँ। हाँ, ठीक है, ठीक है। आण तो दे बिने, पहले घरे तो बड़न दे, बाद में बुद्धि परीक्षा, बाद में देखस्यां, के बुद्धि है, के नहीं। के परीक्षा, वो 100 स्याणा को स्याणो है, हाँ। हाँ, वो स्याणो है, गूंगो है, वो ठा पड़ जिसी। आण दे बिन तू, क्लेश ना करना। यार, मैं सुणी तेरी सगाई होगी, कोई पार्टी पुर्टी दे दे। कठा ऊं सुणी? शरीर में बेज का तो कई हुए, पण सुणीजे तो काना ही है। काना में रोटी घाल्यां स्वाद आ जाएगी। रोटी तो मुंह में घाल्यां ही स्वाद आसी, तो जठों सुणीजे नी बठों ही सुणी। अरे मैं कहूं कुण कह्यो? तो कह्यो जके के गोली काढसी, तू तो या बता सही है कि गलत है? हाँ, बातड़ी तो सही है। हाँ तो भैया पार्टी? पार्टी तो ब्रह्मसर की है। मैं सगाई की पार्टी देने की बात कहूँ। देखी तू, टींडसिया बीज देखता ही सागी साई। हैं? अरे तू बीज ले तो सरी, अड़ देख, अड़ तो खेत ही खोईज्यो पड़्यो है। उना, उना, रुक। ये? अरे आज कुण चाल्यो पुटिया? बुआ कन जाऊं, कोटली। अरे तू ब्याह कद करासी रे? सगाई हुई है बाद में। और सगाई कद होसी रे? ब्याह हूं पहली। अच्छो रे। ठीक है, तू जा, बस टप जेली। हाँ, सही है, जा। हाँ, बस निकल गया। हाँ, खेंच दियो ही ना, एकदम ढीलो हो गयो मांचो। मैं आ गयो बुआ, मैं आ गयो। हाँ, तो मांई आ जा बुआ। इने नुआ धुआर कीं खुआ। आजा लाडी मांई, आजा, आजा बेटा, आजा। आपे जिमा आ जास्यूं मैं। आजा बेटा, मांई आजा। आऊं। पाणी थोड़ो सो मन्ने ही काढ़ के दे आ, तातो मेल द्यूं। वो कठे है वो पुटियो, बुला बीने। अठे ही हुलो। अरे बेटा पुट्टू, उनाई। के फूफड़ो? के फूफड़ जी? तू बेटा एक काम कर आपणे, तू उठ जा पोस्ट ऑफिस। पोस्ट ऑफिस जाके है नी, पोस्ट कार्ड लेके आ। पोस्ट? हाँ, फूफा जी के मंगावे, जा लिया, ल्या दे। ठीक है, लिया। ठीक है नी, समझ गयो नी चोखी तरह? हाँ। हाँ, समझदार है घणो ही है। जा पोस्ट कार्ड लेर आ। भेज्यो है बीने पोस्ट कार्ड लेण ने। दिखां किसोक ल्यावे किसोक नी। हाँ, लिया सी। ले। ओ पाणी भी देख चिमगाल तातो कर ले। अरे बो पुट्टे ने भेजो पोस्ट कार्ड लेण ने, आयो कोनी ओजू? हाँ, तो आज ही सी हुआ के बाहर जाए कोनी, इतो टाइम लागे के पोस्ट कार्ड लेण ने? वो आ गया। हाँ, आवे नी। फूफड़ो सामे ही बैठ्यो है। हाँ, आजा बेटा, आजा। हाँ, क्या हो? तू लायो कोनी? पण दियो कोनी मैंने। तो तैं के कह्यो जाके? मैं बीने कह्यो कि मेरे फूफो जी नी जिका पोस्ट ऑफिस मंगावे। जब बण कह्यो कि तेरू चाले तो तू ले जा, नहीं तो तेरे फूफो जी ने भेज दे। देख ले, होशियार।